परिवार परिजन को बहुत राजी रहे संगवारी हो। देखिए, अब कभी कभी बहुत दिन बाद फिर कर सकता हूँ। हमारे भैया श्री राम परिवार के पास तो आप सभी के पावन मंच में प्रथम पुष्प दान करते हुए ये एक वंदना, एक भजन लेकर है। आदरणीय सम्माननीय संतोष जी का जलामे ग्राम कुरुभान विकास खंड नौनिहाल, जिला वाराणसी के रहने वाले हैं। और इसी क्रम में दूसरे नंबर के डांसर पर तो रोहन करते हैं आदरणीय सम्मानित संतोष जी साहू, ग्राम खड़गांव, विकास खंड, जिला मोहला मानपुर के रहने वाले हैं। और इसी कड़ी में दूसरे नंबर के डांसर पर तो भाई आदरणीय सम्मानित हरण सिंह बुआरी है, ग्राम नदी, विकास खंड औंधी, जिला मोहला मानपुर के रहने वाले हैं। और आप सभी के बीच चौथा नंबर के डांसर है, वैसे हमारे चौथा नंबर के डांसर पूरे छत्तीसगढ़ में परिचय बहुत राजी रहे। ये अगर इंटरव्यू हो चुके हैं मोबाइल फोन के देख सकते हो। और हमारे भैया सरकार के अध्यक्ष आदरणीय सम्मानित गोपाल साहू, ग्राम हेतुल, विकास खंड एवं जिला मोहला मानपुर के रहने वाले संगवारी हो। और आज संगवारी हो, ये नजर एक झलक हमारे जोकर मन के पात्र परिचय जो लोक नृत्य के जुगल आदरणीय सम्मानित चंपल यादव, ग्राम भोजनोला, विकास खंड डौंडी लोहारा, जिला वाराणसी के रहने वाले। और दूसरा नंबर के जुगल आदरणीय सम्मानित पूनाराम साहू, ग्राम बिंदुटोला, विकास खंड, जिला मोहला मानपुर के रहने वाले। और इसी क्रम में आप सभी तीसरे नंबर के जुगल आदरणीय सम्मानित सतीश निषाद, राम कोरवा, विकास खंड एवं जिला मोहला मानपुर के रहने वाले संगवारी। और अब हमारे भुइयां के श्रृंगार के चौथा नंबर के जोकर, चौथा नंबर के जोकर जे हमारे भुइयां के श्रृंगार के हास्य कॉमेडी वाले।